टिप्पन में घाल कर जब लको के गई सै, अक बहू नै बेरा ना लागेगा चावळां का। आजा। नीचे। देख ले, ले। आए बेटी, ये तो मन्नै अपणा खातर बणाए थे। बेरा मन्नै। आच्छी कोन लागदी, कई दिन होगे। क्यों, रोटियां में के जहर मिला है, आच्छी कोन लागती? न्यू कह दे ना, या जीभ चटकारे मारै है। गळा में दर्द हो रहा है अर तन्नै बेरा नी सा। थोड़े बणाए थे, मैं एक कानी धर गी थी इस बात की मारी, मखा ले फेर खा ल्यूं सीळे होए पाछै। सही कहवै है, गळे में दर्द, ये आलू ना तो आलू अटकै, ना ये प्याज अटकै, ना टमाटर अटकै है। तेरै साग अर रोटी खाती हाण तेरै सब किमे अटक जा, गळे में दर्द हो रहा तेरै। बेटी, किसे की मजबूरी भी समझ्या करै हैं। के मजबूरी है? के हो रहा तेरै? कहण लाग रही। आच्छी तो सही पड़ी है, आच्छी मोटी ताजा कती न्यू ठेल। ए, दवाइयां नै फुला दी ना, दुखी आदमी के फूलण का है, अक सारे दुख भीतर लिया पड़ी हूँ अपणे। तन्नै ना है कोई भी दुख, तन्नै आ रही है बात, ठीक सै? मस्ताती हांडे जा सै 24 घंटे। कित मस्तांदी हांडूं हूँ, इब गावड़ी नै पाणी प्या कै नै, अर न्यार न्यूर कर कै नै, अर गोबर गेर कै नै, उसके तळै संगवा कै नै आई हूँ। मन्नै के मस्ताण की उम्र रह रही बेटी मेरी यहाँ? कसर भी ना छोड़ रही। देख, ये तो मन्नै लिए खा, रोटी धरी है, बोई है, मैं वे खा लिए। जब तू पहले बता देंदी, अक माँ थोड़े फालतू बणा दे। तो मन्नै ये सपने आवै है, तू चावळ बणा कै नै बिना बताए धर कै चली जागी, पूछ भी लेवै। रसोई में तो इसी ढाळा बड़ जा है, जणू तो बेरा नी के दाब कै भून रही है इसमें। फेर न्यू बता बेटी, खाणा तो रसोई में बणागा। फेर तन्नै अपणा अपणा बणाया, तू पूछ नी सकै थी। और किसे का जी कर जा तो खाण नै। ये परसूं मन्नै चोखे बणाए थे, किसे नै नी खाए, तू भी न्यू चोखे बणाए थे। धर दिए। वो डांगरां थे कति गोबर बरगे, ठीक सै ना, उनमें कोई स्वाद ना, कहूँ मैं नमक अर ना मिर्च, अर इब ये देख ले, के बात है? हम भूंडा बणावै है, अक अपणा तन्नै आच्छा खाण की आदत पड़ रही है। म्हारे हाथ में किमे लाग रहा है के जो तन्नै भांदा कोनी? बेटी, वा बात कोन्या, मैं सोचूं मखा क्यूं दुखी करी बहू, गर्मी में रोटी सब्जी तो बणावैगी, फेर ये चावळ बणावैगी, हैं? जा तो, रोटी धरी है, वे खा लियो, और बणाणे की जरूरत ना है। खाओगी या पकवान। भाभी, राम राम। राम राम भाई। ठीक है राजवीर? बस ठीक है भाभी, तम सुनाओ। हम भी ठीक सां पर कई दिन हो गए, कित रह जा, घर कानी चक्कर ना मारया। घर कानी के चक्कर मारूं, वो मेरा सुसरा कई दिन बीमार रहा है, अस्पताल में था। अच्छा, फिर? हाँ, 10-15 दिन उड़ै रुकणा पड़ गया मन्नै। अच्छा, आराम सै इब? इब आराम सै। चलो, बढ़िया। हाँ, उसके वो हार्ट अटैक की वो होगी थी शिकायत। अच्छा। छल्ले डले सैं, के करां बताओ। बस मजबूरी का नाम होए है, बस आए जाए बिना भी तान ना बजती। और तम सुनाओ, बढ़िया ठीक राखती होगी, सेवा पाणी करती होगी थारी? हाँ, ठीक राखै पर। ना भाभी, ये माड़ा माड़ा मन तै बोलै है, मन्नै तो लागती नी। ना, माड़ा मन कोन्या, मेरा ना गळा में दर्द हो रहा है। एक दिन तू बतावै नी था अक रोहतक डॉक्टर है गळा का, मैं तो घरां ए जाऊं ही, कुदरती तू मिल गया, पूछूं मखा कित सी है वो, दवाई ले आऊंगी। तो कई दिन की बात हो ली, शिला बाईपास पर चली जा, किसे नै बूझ ले भाई, गळा का डॉक्टर सै, बता, मशहूर सै वो डॉक्टर है, गळा का अर नाक का अर इनका। हाँ, फिर मैं भूल गई थी, मखा कड़ै ही है, मखा ले पूछ कै आऊंगी। ए भाभी, मैं ले चालूं तन्नै, पहले बता दे तो। मैं तो एकली ए चली जाऊंगी। देख। तेरे गेल चली गई ना, न्यू ना बेरा अक भला राई का पहाड़ बण जागा। के बात हुई भाभी, तू तो म्हारी माँ बराबर सै, ऐसी बात करो सो, हैं? या बात तो थाम ए समझो हो, चाहे मैं समझूं हूँ, तन्नै कोन्या बेरा अक बाळक कुछ भी कहंदे, कुछ भी कह सकै हैं। देख, किसी जबान तो पकड़ी कोन जा भाभी, तन्नै बताऊं, हैं? रोक, लठ मारणी है, हाथ तै रोक ले लठ, हैं? जबान आळा की जबान थोड़ी रोकी जा सै। वही तो बात। लेकिन थारी बीमारी में भाई हम काम ना आवांगे तो कुण आवैगा, न्यू बताओ, हैं? एक दिन पहले गई नी, ले गया था तू, मैं न्यू कहती जाड़ चीसै है, उस दिन तू मन्नै राह में मिल गया था। हाँ। किते आंदी देख ली, अमीन तै कह दिया होगा किसे नै। हाँ। अब तेरी माँ कित जा रही थी, बोला तेरे काका गेली बैठी थी, उन्नै बहू तै बता दिया। के बेरा के के पड़चंदे लाण लागी। न्यू कह तू तो न्यू बाहर न्यू कह गुलछर्रे खाण जा है, ये है, वो है, मेरी जाड़ में दर्द हो रहा था, उधर मैं जाड़ पड़वा के आई थी। अरे भाभी, तू ब्याह ले आई ना जब हम छोटे छोटे थे, हैं? ये तो ना समझते उस बात इस नै। बात नै ये नहीं समझते भाई, इनके तो माँ बराबर सै, हैं? लेकिन दुनिया का के करां, दुनिया मेरा लाग पर लपेट के नहीं लगाण वाली हो रही है। और अपणे लगाते हैं, दूसरे नै किसनै कहवां बता। बस ठीक है, मैं फिर आप्पे ले आऊंगी। और घरां सब ठीक ठाक? हाँ, ठीक सै भाभी, मैं भी एक बार सब्जी लेके आऊँ हूँ और थारी दुराणी बोली सब्जी लिया, खत्म हो रही है, मैं लेके आऊँ। ठीक। ताम किन्ने जाके आओ थे? मैं भी एक बार गावड़ी ने पाणी प्या के आऊंगी, पहला थारे कानी जाऊं है। अच्छा, अच्छा। खमड़ी गावड़ी ने भी संभाल आऊं, आई हुई। ना भाभी, दिखाइए, उड़ै शीला बाईपास पे है बढ़िया डॉक्टर। बिना ही प्रेस धरने पड़े सै, मौके पर टाइम लाइट जागी। हाँ। के ढोल मारे में? लत्ते धरे सै, टोंके थी, इसमें कौन सा खजाना दब रहा सै? मैं न्यू सोच रहा हूँ स्याणी, ये अलमारी बदल दे। बदल दे, पावे हूँ 20 के जर लिए। घणी पुराणी वाली। हाँ, तो नई देख राखी सै? हाँ, देख राखी। देख राखी सै तो फिर डिगा दे इसने। डिगाणी किसे, दे दें किसे गरीब ने। क्यों, रुपये कोनी आओगे इसके गरीब ने नुए, ऊपर तो पड़ेंगे अपने। रुपये आ जाएंगे इसके अच्छे, लाख 2 लाख। जितने भी जागी, चाहे 500 में जाओ, चाहे या 100 में जाओ। अरे तू समझी कोन्या, अपन दुआ देंगे, किसी गरीब ने दे देंगे तो। इसी दुआ की मन्ने जरूरत ना है। अर तन्ने बनाऊं के धर्मात्मा, चाल पड़या नुए दे देंगे किसे गरीब ने, मेरे दहेज मारी सै। वो तो ठीक सै फिर, छो में क्यों आओ सै कि मेरे रुपये आऊंगे ले लेंगे। जी ने कलेश ना करया कर बेकाम में। हाँ, थम दोए माँ बेटा तो है इस घर में, जो इस घर में शांति राखे है। मैं 24 घंटे उधमस तारे राखू हूँ। या बात कौन कह सै? अक तू उधमस ठाई राखे सै। कहन लाग रहा रे? मैं तो बताऊं हूँ तने। के मैं लड़ू हूँ? या बात तो मैं ना कहंदा, वो अपना मुंह तो कहे जा बेशक ते। मैं न्यू कहूँ देख, जे घणा बोल्या ना तो मैं मेरे बाबू ने कह के ना घरा ही बिठा दूंगी रे। घरा बिठा दे? किसने घरा बिठा दे? तन्ने घरा बिठा दूंगी। उन्हें की कमाई खावे है फिलहाल तू, ठीक सै? भूलिए मत ना इस बात ने। तो फिर के बात होगी? हाँ। थोड़ी बहुत तो तू चलती रहा कर, तू बार बार घर की धमकी ना दिया कर। क्यों? मेरे घर के हैं, इसे तो धमकी तो दूंगी। तेरे धोरे किमे सै कोनी देण ने, तो तू क्या की धमकी देगा? बात भी ठीक है, याड़े तो जाता हो रही सै। थारे इसे हालात थे, बसा दिया होगा ढूंढ। डट जाएगी भी। डट रही हूँ, एक जगह खड़ी हूँ मैं तो। एक काम करिए तो। हाँ। बाबू ने कह दी 20,000 रुपये गेर देगा। क्यों? क्योंकि अलमारी ले आवांगे। फिर अलमारी ले आओगे तो तेरी सैलरी कोनी आओगी? सैलरी अच्छी 20-25 हजार रुपया। या मेरे बाबू ने दे राखी सै। 10,000 रुपया आओ मेरे सैलरी के। तो घर खर्चा हो जैसे। जोड़या करे, तो मेरा तो ऐसा कोई खर्चा होंदा कोनी। मैं तो किम्मे भी कह दूं हूँ, कह दे ना बाबू ने, दे देगा 1000-1500 रुपये, गिरवा लिए तू, नहीं 10 एक हजार, 5 एक हजार गिरवाता रह, तेरी माँ घाट ना घालती। और एक चीज तो मैं भूल गई, तेरी माँ की जीभ इतने चटकारे मारे है, इब तो वा चीजां ना बना बना के ना लको लको धरण लागी, अर किसे ने बेरा नहीं लगेगा, और मैं चुप देसी जाकर ना खा पी कर अपना पेट भर के आ जाएगी। क्यों बावली बात करे सै? इसी के जीभ चटकारे मार लागी, के खाण लागी भाई सा? नमकीन चावल तड़के अलग तो बना के ना, आलू, मटर, प्याज, टमाटर सब कुछ गेर रखे उसके भीतर। अर टिप्पन में है ना घाल के लको के धर के जा रही थी, वो तो कुदरती मेरी नजर पड़ गई उस पे। ठीक सै। और फिर उसने रोटी कोनी भावे, अक मेरे तो गले तै ना रोटी कोनी खाई जांदी। और वे चावल कती न्यू मिर्चा तै लाल थे, वे बड़े खाए जा उसते। ठीक सै, मैं करूँगा बात, तू रोटी खा। समझा दिए। हाँ, समझा दूंगा। 24 घंटे दोनों एक से भूखे मरदे रहा करो, और तो कोई काम सै कोनी। आ जाओ बस, दे दो इन्हें टीकड़े। मेरा कोनी है भाई, यो घर कुकर चलेगा आगे। मैं तो जान मरण में आ गई। बड़बड़ ना करे, आ जाई बे। आऊं हूँ। ओहो, कती बळ गया ये तो। और गर्मी इतनी पड़े है, बिजली घर में जाना। राम राम अंकल। राम राम राहुल। ठीक सै के? अरे ठीक तो क्या है बेटा, बस गर्मी में तो यो ये मीटर। बात, बिजली वाला बन गया के तू? बिजली वाला कोनी बन गया भाई, यो देख फूक गया यो मीटर, लाइट सै कोनी, तड़के ही परेशान हो रहे हैं, पानी आ बुला ले, कंप्लेंट कर दे। जाना पड़ेगा भाई, के करूं, तो दूर भी कितनी पड़े है ते। फिर देख, अरे भाई यार कड़े गए वे? भाई अपनी ड्यूटी जा ली है भाई, के करा बताई। अच्छा। काम भी तो जरूरी है। यो जरूरी कोनी था, वो ड्यूटी जरूरी लागी। भाई मैंने कही थी, मैं पहले कंप्लेंट करवा ली, बोला बाबू 10 बजे ही आओगे वो बिजली बोर्ड वाले, तब जाइए तू। अच्छा। अच्छा, तू बता कद आया तू छुट्टी? मैं कल शाम ने आया था अंकल। और तो ठीक चल रही ड्यूटी? सारे बढ़िया करते। ये तो बड़ा अफसर बन गया मेरा बेटा, कोई पार्टी शार्टी कर दे। हैं? मगड़ पीवा के। हाँ, एक आधी ले दे यार, एक आधी बार मैं तो और पार्टी के रसगुल्ले खाने की चाहिए। ठीक एक आधी बार तेरे सामने भर ले मगड़। कोई दिक्कत कोनी, थारे तक छानी सै। हाँ। और मेरा बाबू खातर लिया था कल तीन। अच्छा। हाँ, उसमें तो एक दुआ दूंगा। बाबू भाई देखो ना, हमने बेरा सै, उसमें ना देगा, क्या देगा? क्या तो कौन देगा, जब मेरा बाबू का धोरै पहला डेढ़ दो बोतल पहला धरी है, और उनमें तो हो जाएगी। तो मेरा नाम ना लिए। कहने का नाम लेना, मैं नहीं आऊंगा। मैं न्यू कह दूंगा, बाबा को चढ़ा के आऊंगा, म्हारा बाबा चांदा सै। हाँ, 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 कह दियो भाई, मैं भी बाबा ही बरगा हो रहे हैं तो। और ठीक सै ना? मैं तो बेरा कोनी, मैं कहा, अंकल इसने आँख आँख में ठीक करता होगा। अरे, किसी आँख में ठीक करूँ था? आजा तू, चा प्याऊंगा तेरी ताई ने, आजा। चा चू तो कोनी, हैं? चा तो ये कड़े। और तेरी ताई भी मिल लेगी, 2 मिनट लागेंगे, आजा। कोई बात कोनी, फेर आऊंगा मैं, एक बार मार्केट में जाके आऊँ था। अच्छा। घर का थोड़ा सामान मंगवाया है, वो ले। पीछे तो तेरे जिक्र चलाई जाओ हमें। बस छोरा एक नंबर का है, बड़ा अफसर बन गया, बोले, हाँ, बन तो गया अफसर, आओ तो कोनी। बोले, भाई, आऊंगा, कोई बात नहीं, टाइम काढ। आवांगे, भाई, बस, अच्छी तो ड्यूटी कर लिया। हैं, ये बात तो सही बात है। ये एक हफ्ता में आऊँ हूँ। ठीक बात है बेटा, ये बात भी सही है। ये वाए बात सै, हाजी की नौकरी और ना का घर। अरे, म्हारे तो छाती चौड़ी हो रही है, म्हारा बेटा तो जना अफसर बन गया, इससे बड़ी खुशी और क्या होगी? वो रविंद्र भी तो सही लाग रहा है। अरे, लाग तो रहा, प्रमोशन कोनी उनके महकमे में भाई। अच्छा। थारले में जो ना प्रमोशन जल्दी उस बार फेर न्यू है, मतलब दिवाली वाले दिन 1000 एक रुपये बढ़ जाए वैसे ना। मेरे ख्याल में 1000 रुपये, आपने तो बताओ कोनी भाई, किम बढ़े हैं, ना बढ़े हैं, जरूरत हो तो ले लिया हम। ना, ठीक सै, कोई बात कोनी। हाँ। वाए बात है, जरूरत पड़े जब अपना ले ला के ना अपना काम काढ लिया। सही बात है बेटा, और के करना हमने भी, इन्ने खातर करया, थारा धोरै थारा रखा अपना, अपन के करना। हाँ। अच्छा। पेंशन पुंशन बन गई के? हाँ, पेंशन बन गई भाई। ताई की भी, ना उसकी चाची की भी? चाची की भी बन गई, और भाई मेरी भी बन गई, मौज हो रही। और दादी ठीक सै नहीं तो? दादी बीमार है भाई, उम्र घणी होगी, तने बेरा ही है, 90 किलो जाली तेरी। दादी खातर है, निकले मने ओड़ा आऊंगा ना, फिर बादाम लेके देने पड़ेंगे, दूध में घोल घोल के दी जाइए अपने। वो तो भाई बादाम के न्यू समझ ले, रविंद्र और सारी चीज ले आते सैं, लेकिन कोनी खाए जा भाई। भाई, वो तो वो पिज्जा भी खुआ दे दादी दी। यार, हजम कोनी हो भाई, इतनी उम्र में किन्ने हजम कोनी हो। ना, हाँ, दादी, एक बात तो सै, दादी सै तो चटोरी शुरू तै है ना। भाई, के कहूँ, मेरी माँ सै, मैं के बोलूँ, बता, ठीक सै। ना, ठीक सै, ले। मैं एक बार बिजली घर में जाऊँ फिर, हैं? जाए और के। और के, अगर बात बन जाए तो ठीक सै, ना फिर फोन कर दे, और के करां। हाँ, सच्ची, राहुल। घणे दिन हो गए, भाभी धोरै फोन मिला लूं, घर आले फोन पर तो ब्लॉक कर रखा होगा। हेलो, राम राम भाभी। हाँ, मैं तो कति ठीक सूं, तू बता। चलो, ठीक है, रहना चाहिए। और बालक तो स्कूल में जा लिए होंगे। चलो, बढ़िया है। कौन कौन सी क्लास में हो गए? ठीक है, मैं न्यू कहूँ थी, अगर घर आए हो तो मेरी माँ तै बात करवा देती। अच्छा, घेर में जा रही होगी। इब के बताऊं, वा भाभी सी आ रही है, नंबर ब्लॉक कर दे है, वीडियो कॉल करण की कहूं, व्हाट्सएप पे तो ब्लॉक मार दे है। अब टाइम कोन्या हमने। इब तू है, तू बात करा दे का देवे। माँ ने टाइम लागता नहीं हो, सारा दिन घर का काम करती होगी। के बताऊं भाभी, मैं तो के कह सकूं, दिक्कत तो सब कुछ मन्ने भी है, समझू भी हूँ। मैं अपना घर बार संभालूं, उन्हें देखूं जाके। हाँ, या बात तो है। चल कोई ना, 2 मिनट पाछे, 5 मिनट पाछे जब भी आ जा, बात करवा दे जाके, पूछ लूंगी राजी खुशी की। ये वा करेगी अपनी और तै, तो वो ए कलेश घर में, वो ए गाल दोपड़ होनी है। के कर सके भाभी, बस आपां तो बैठ के दो बातें बता सके। वो तो मेरी माँ ने बेरा हो क्यूकर रह रही है उस घर में। हाँ, चलो कोई बात ना। और भाई ठीक ठाक काम लाग रहा होगा? हाँ, ये भी ड्यूटी पे जा रहे हैं, नायरा स्कूल में जा रही है, आओगी थोड़ी बहुत देर में। कोई ना, मारूंगी चक्कर, वे तो अपनी ओड़ तै बुलावे ना, मन्ने आप पे आणा पड़ेगा। दो चार दिन में सोच रही एक चक्कर मार जाऊं, जब तो आज सोच रही थी बात कर लूं। चल कोई ना भाभी, थोड़ी बहुत देर में करवा दिए। ठीक है भाभी, राम राम। यो किमें काम करना रह रहा, बगान का है यो, साफ करना है बेकाम में। अरे धरया है तो देखिए, कितना महंगा शीशा था, हैं? इतना लापरवाही का काम करा है। या दे दे हाथ में, चाल जाएगा, ले न्यूने धर दे। कितने ना चालदा। अच्छा, मैं न्यू बूझूं था, तू क्यों सारी लड़ाई आले काम करया करे? मैं लड़ाई आली? ईब के कर दिया मन्ने? ईब के कर दिया? वो निशा कह थी, बोले, चावल बना के धर दिए माँ ने लको के ने। तने खाने सै तो ऊं खा लिया कर बना के, लको के क्यों धरया करे? या कद तै सीख ली तने? अमीन, तने बहू की बात पर भरोसा हो गया, मेरी सुनेगा ना, जिब देखिए तू के कहेगा। रे मन्ने रोटी कोनी उठकी जांदी मेरे पे, और मन्ने इतने चौल रांध लिए, परसों मन्ने घणे बना दिए थे, मैं सारे खा लेंगे। न्यू बोली, इतने रांध के धर दिए, कौन खागा, हम तो मुंह नहीं लावां। आज मैंने थोड़े बना लिए, हैं, उनने एकली खा गई, इतने मैं गां का करके ना आई, और शिकायत भी उसने ला दी। तो तन्ने थोड़े बनाने जरूरी थे के? बनाने थे चावल तो ढंग से बना ले सारे के। खाए तो कोनी परसों, गां के गेर का आई हूँ न्यू के न्यू। परसों चावल बना रखे थे, डंगर भी कोनी खावे उनने। वाह बेटा। और गां ने खा ली तो बेरा कोन्या। बहू वाली भाषा बोल रहा है अमीन। भला बहू वाली भाषा, मैं भाषा कौन सी वाली वो होगी बात है? और न्यू बता, जिब घणे बना दिए, इसने धर दे हाथ में, चाल जागा तेरा। घणे बना दिए, और तो बोला भापा बना दिया, थोड़े बना के मन्ने एक कानी सरका दिए, मैं चल ये ना खांदे, मैं खा लूंगी। हैं, उन आप खा गई, और फिर वो बात शिकायत भी तेरे आगे ला दी। मन्ने जीण दोगे कि ना जीण दोगे, न्यू बता दियो। माँ जीण ने के पता, न्यू सही कोनी बतौड़ में जोड़ राखी से, तन्ने चारा ना घेर दे। बेटा, थारी बस आ जा ना, तो थाम उस काम में भी पाछे ना हटो। देख माँ, मैं तन्ने ठीक कहूँ, ये लड़ाई वाले काम ना करया कर, कि मैं काम कहूँ ना, वो काम कर दिया कर तू। मैं काम कोन्या करदी। अरे मैं तेरी बहू के गेला आगा आगा लागी रहूं हूँ, उसते भी फालतू करूं हूँ, पर तमने दिखता है कोनी तो मैं के करूं? वो ही बड़ा है, दिमाग खराब से उसका। ना, उसका दिमाग तो ठीक से, तेरा भी ठीक से। मैं पागल होगी बेटा, मैं सटिया रही हूँ। तू हमने पागल कोई सुननिया को नहीं रहा। बेफालतू की बात कौन सुनेगा? को काम की बात हो तो सुना भी। तेरा बाप होंदा ना, उसका मारूं खैड़। हैं? तो वो ऊपर जा रहा है, वो उसका मार जाके ना खैड़। जिबे तो कहूँ हूँ, अब कोई दुख किसके आगे रोऊं? देखिए, दुख रोण सोण की बात मेरा आगे ना करा कर। ये 10,000 रुपये की नौकरी करूँ सूं, उसमें गुजारा चल रहा है कि मैं मेरे ससुराड़ी पहुंचा दे रुपये, काम चल रहा है अपना। फिर ससुराड़ी पहुंचा दे हैं तो मैं मंगाऊं हूँ, मत लेवा। दिन रात मेहनत कर, क्यों एहसान करवाओ अगलियां का? हैं? तन्ने तो अड्डा लेके बात पड़नी। तेरे में हिम्मत होनी चाहिए बेटा, ससुराल के पीसे कत्ते ही नुकता चला देवांगे तन्ने, कत्ते ही तेरा काम चल लगा। देख, मैं फालतू बात नहीं कहना चाहता और ना मन्ने कहनी, बस मैं इतनी ही कहूँ सूं, जो काम करना वा कर लिया कर और अपना आराम से बैठ के रोटी खा लिया कर, तन्ने खानी है तो, नहीं चली जा किते। चली जाऊं? आज तू कह रही ये बात। तो और क्या कहूँ मैं? ठीक है बेटा, ठीक है, बहुत बढ़िया। ये दिन देखने बाकी रह रहे थे। जब अपना जाम्या आलू का चली जा, तो बात तो फिर भी बिरान जाई है। मैं न्यू ना जाऊं। ब्याही आई थी, आड़े तो मेरी अर्थी लिकड़ गई इस घर तै। चल, हम कितना कुछ कर लो। मैंने कदे नहीं सोची थी कि ये दिन भी देखने पड़ेंगे, इतना दुख मेरे कर्म में लिखा है। भाभी राम राम। राम राम। ठीक सो के? मैं तो ठीक सूं। के ताका ताकी करन लाग रहा तू? मैं नु देखूं था, मैं कहा यो डांगर डूंगर क्या ही कर दिए था हमने। क्या ही कर दिए? क्यों, खोल के ले जाएगा? हमने क्या जरूरत है भाभी? तो एक काम कर, अपने किते नौकरी पकड़ ले, ठीक से, घरां में मत झांकता हांड्या कर। भाभी, नौकरी करण लाग रहा हूँ मैं, अर तन्ने इस बात का ही बेरा होगा, अक सरकारी लाग रहा सूं। इब और कौन सी नौकरी पकड़वाओगी तू मेरे पे? सरकारी नौकरी के लक्षण तो कोनी तेरे। क्यों? ये ताका ताकी करण वाला सरकारी नौकरी वाला बंदा तो कोनी करे। भाभी, तू नू बता ना, सारी हाण इसी शकल क्यां तै बनाई रख्या करे तू? हैं? किसे तै मतलब सीधा माथा ही बात कर लिया कर। ये पहला अपना मुंह देख जाके शीशे में, सीधे मुंह बात करूँ थी। मैं आड़ा खड़ी हूँ, उड़ा झांकण लाग रहा है, उड़ा कौन बैठा है इसा? तो फिर के बात होगी, किसी और का झांक लिया गया, अपना तो घर होगा। हाँ ठीक से, बता के काम था? काम क्यों था, बस तू दिख गई तो ले जाऊं के? कड़े? हाँ जा, ले ली तेरी राम रमी। राम रमी ये तो करनी है। भाभी, तेरे ते बात बताऊं, यो भाईचारा बनाना सीख ले, ठीक से? सारी हाण बेरा कोनी कुकर रहा है। तेरा भाई बना लेगा वो भाईचारा, थमने बना रहो। मैं अपना काम करूँ, अपने घर ने जाऊँ हूँ, घर ता आऊँ हूँ, घेर में आ जा सीधी। ताई बाला, चाची सावित्री, ये सही कहे हैं सारे। अक या आमीन की बहू इसी आ रही है कति, अक किसे ने देख कर राजी कोनी। हाँ, वे तो सही कहे हैं। क्यों बैठ कर ना सारी बहुआं की चुगली करे जावे है, मैं उनमें शामिल ना होंदी तो मैं तो बुरी लगूंगी ना। मन तो चुगली वैसे तो ना करती हो, पर किसी ने जीने भी ना देंदी तू गली में तो। थारा कौन सा पापा पाधर दिया? तो इस तै फालतू और क्या करेगी तू, हैं? इन्नू बता, घर के आदमी घर आले के नहीं आओगे तो और किसका आओगे, इन्नू बता दे तू। गाल में खड़े से, यो घर कोनी। गाल में तू ही घर, इसी बात है। मैं तो अपने घर मन्ने तो राम राम, मैं तेरे तै गलत बोल्या? मैं तेरे तै गलत बोल्या के? राम राम करी होगी। ईंट मार दी। तो ईंट मार तै भी फालतू करण लाग रही तू। ले ली ना तेरी। ठीक सै, उसने ताई ने ढंग तै राख लिया करे। हाँ, मेन मुद्दा तो यो सै, उलाहना देण आया है, मेरी सासू, चाहे मैं उसने राखूं और चाहे मैं घर तै काढूं, थम कौन हो? ले, हम तो कौन होवां थे? बस तो फिर। पर वाए बात सै, लागे तो म्हारी भी है किमे न किमे। लागे तो थम ध्यान दे लिया करो। तो तेरी सासू सही तो जब भी किमे कोनी कहंदे हम। हाँ, दया तो तमने इतनी आन लाग रही है, उसके मारे तो तुम मन्ने सुनान लाग रहे हो। मैं तो थारा बाठे नहीं मार के जांदी। अगर तुमने उसकी तो ऐसा काम कर ले भाभी। मैं एक बात बताऊं, मेरे तै यो ज्ञान देण की जरूरत ना है। मेरा घर सै, मन्ने संभालना है, मैं क्यूकर संभालूं, अच्छी ढाल माड़ी ढाल, वो मेरा काम है। घरे तो कौन लेने की जरूरत ना है। घरे तो कोनी संभाल रही, जा घर संभाल ले ना, तो सारी गली में नू हो जाए कि भाई उसे की बहू सै बढ़िया। तू संभाल लिए घर ने, लुगाई आले काम। तेरे गेली तो के माथा मारूं। पहर लियो चूड़ी। चूड़ी पहर ले। आमीन। राम राम। राम राम भाई, राम राम। के बात, किधर है, दिखे ही कोनी तू तो। चाचा, थमने बेरा है, नौकरी करां हैं। भाई, नौकरी तो करनी है, बस कमा के खाणा ही पड़े सबने, हैं? खाली कौन रहे, नू बता। मैं एक बात कहूँ था तेरे ते, जब बुरा ना मान, बुरा ना माने तो, कदे नू चाचा ने के कही है। चाचा देख, बुरा मानने की बात होगी तो बुरा मान्या भी जागा। भाई, हम किमे गलत तो कहां कोनी। या कहूँ भाई, तेरी माँ ने क्यों तंग राखो भाई? हैं? वो बुढ़िया ने समझा कोनी सकदा तू? चाचा, किसी बात करण लाग रहे हो, कड़ै तंग राखां हां? ना, मेरे सींग जाम रहे हैं। हैं? सींग जाम रहे मेरे। मैं नू कोनी कहंदा थारे सींग जाम रहे। फिर? फिर या बात थारे तै किसी ने बताई भाई हम तंग राखां हां? अच्छा, मन्ने बेरा ए कोनी, मैं रहंदा ए कोनी, घर कुणबा में कोनी, मैं बाहर रहूं सूं किते विदेश में। चाचा, देख, बावली बात कोन लाग्या रे बेखा में। वो कोई कान भर जे थारे, फिर तम हमने कहण लाग जाओ। बेटा, या बहू तो काल आई है, सुन गया मेरी बात? पाल पोस के ओड़ जोड़ तेरी माँ ने करया है, सुन गया? और इब उसने नू सुख के दिन देखने थे, हैं? और तम तंग राखो हो, क्यों भाई? ठीक सै, तेरे ससुराड़ी पीसे आले सैं, बढ़िया है, अच्छी बात सै। तो तेरी माँ ने ब्याह था, ये घर देख्या होगा, उन्ने नू थोड़ी बेरा था, बहू आके मेरे के लिए नू रास्ते घाल लेगी। सारी बातां बेरा, सारी कॉलोनी ने बेरा, सारा गुआंढ ने बेरा। कह ली? हाँ। ये ज्ञान की पिटारी बंद कर ली तेरी। हाँ। म्हारा घर ना हमने कुकर है ना, वो हमने बेरा है। ठीक सै, घणा ज्ञान ना देवे। दिख्या, हो गया ना बीपी हाई? बीपी हाई, बात इसी करणा रे चाचा तू। साची कह दी ना, आंख में आंगली दे दी। बात तो सही करूं मैं। अरे ये बात है ना, घरां बैठ के अगर नू कोनी आंदा ना गली में टोक ले माणस ने। घर ने गया था मैं, तने कहण ने, घर ने मिला कोन तू, आज कुदरती टकरा गया वो तो। सांझ सवेरे भी आसके सै। तेरा ड्यूटी का टाइम बेरा है, कोई रात की ड्यूटी, कोई दिन की ड्यूटी, मन्ने सारी बातां बेरा है। तो चाचा और कह दी, मन्ने तो बड़ा होने के नाते, तो भाई के बुरा कर दिया ना, के बुरा कर दिया? बुरा यो कर दिया तने, गाल में कही मेरे ती, घर ना बैठ के बात करे आराम ते। भाई, मेरा कहने का मतलब ये है, तू बुरा ना माने, मैंने नोए तो कही है, तेरी माँ की देखभाल रहा है भाई, उन्ने पाल पोस की। कद मरया था तेरा बाबू, तने बेरा है के? छोटन छोड़ के मरया था। हाँ, मन्ने बेरा है। और सारे माँ बाप पाला अपनी औलाद ने, उसने कोई न्यारा वो ना करया। पाल तो सै, लेकिन एक सै तू, उसके दो चार होए ना, तो किते गुजारा कर ले, रोटी खा ले किते बैठ के। ये मैं ले जांदा घर ने, उसने अच्छा लगूंगा के? लोग बिरान के कहेंगे, ना रोटी दे सका हम, म्हारे भाई की बहू है। फिर के करो इब? करोगे? जो जिम्मेवारी तेरी वो निभा। चाचा, जो म्हारी जिम्मेवारी सै ना, वो हम निभाण लाग रहे सां, ठीक है। तेरी चाची तने बेरा के कहती? बोली, आमीन ने जिसा सोचूं थी ना, उसा लिकड़या कोनी। मेरी चाची तो के बेरा के कहती, अरे के सोचा थी, के ना सोचा थी, मन्ने कोनी बेरा, वा उसकी सोच है, अर तेरी के सोच है, मन्ने कोनी बेरा। मेरी जिसी सोच है ना, बढ़िया सै, मैं जो करण लाग रहा हूँ, बढ़िया करण लाग रहा हूँ। बहुत बढ़िया करे, वो तो सबने बेरा है। ठीक सै, तेरी मर्जी, तेरा घर सै भाई, किमे कर चाहे, उन्ने घर तै बाहर काढ दे, किमे म्हारा आंट कोन लागे। तो फिर लोग तन्ने थूकेंगे, लोग थूकेंगे तन्ने तड़के। देख लेंगे। देख लेंगे। कह दी सच ली, दिमाग खराब हो रहा है। गर्मी इतनी हो रही सै, हवा ए ना लागती। हाँ, ढोळ दे ऊपर, देखी जाएगी। ओहो, गर्मी सै, कौन सा गल जाएगा, दो टोपे पड़ गए तो बता। मैं कहूँ, साबत गाम में जिक्रा चलण लग रहे हैं, के हो रहा है? के हो रहा है? वो क्या चाचा मिला था राजवीर। फिर? ये रे के नो बोला, थम तो माँ ने दुखी राखो सो। हद हो रही सै भाई इन गाम आळां की भी। फिर तने नू ना पूछी के म्हारे घर में जाके जाओगे, तमने और कोई काम कोनी? और उन्हें काम तो कोन्या, यो देखे वो इनके घर लड़ाई मच रही है के राजी बोले हैं। लड़ाई तने सुनी आज ती? मन्ने तो ना सुनी। कदे ऊंची बोलती सुनी हो? अरे मैं कोन कहंदा या बात। हाँ, तो तू उनकी बातां में क्यों आवे फिर? तन्ने कोनी बेरा अपने घर के माहौल का? मन्ने तो बेरा जिसे सै। पर नू बता, इन गांव वाले के दिक्कत सै, के भड़क है इनके? गांव वाले का या भड़क सै, अक एक तो मैं अपना घर बसा रही हूँ सुथरे ढाला, ठीक सै, ये चुगली चाटी आली लुगाइयां में बैठती कोनी। दूसरी बात या सै, अक तू सही ढाला अपना काम करण लाग रहा है ना, बाहर तने किते नौकरी ना मिले थी, मन्ने अपने बाबू तै कह के ना तेरी नौकरी लगवा दी, सही कमा दमा रहा है। इसका दुख सै, अक यो कमा किसे रहे सै। दूसरा, तेरी माँ ने सुख के टूक मिलन लाग रहे हैं ना, उनकी दिक्कत हो रही सै। ये नू बता भाई, घर ने छोड़ के कड़े जावां, बाहर लिकड़ जावां तो नू कहें बूढ़ी लुगाई ने छोड़ गए एकली ने, हैं? घर ने रह लिया तो नू कहें भाई बूढ़ी ने कलेश करे सै। देख, ये दुनिया कुकर ना जीण देंदी। या दुनिया तो अपनी इसी तीसी नुआ करवाओगी, ठीक सै, दुनिया का ना ध्यान ना देना। अपने घर में ध्यान दे ले, हम के करण लाग रहे हैं, हमने के करना है, म्हारा घर क्यूकर चालेगा और क्यूकर हमने चलाना है, उस हिसाब तै अपने घर ने देख ले। लोगां की बातां में मत आवे, वे तो चाहवे नू है अक सांझ तै पहला उजड़ जाए इनका। मेरा कोना, मैं तो हो लिया दुखी इन लोगां की बात सुन सुन के ने। ले, लोगां की बात तो सुनेगा तो दुखी होगा, सुननी क्यों है? इस तै सुन अर इस तै काढ। जब तो मन्ने नू बेरा अक मैं अपने घर में सही मटर पनीर की सब्जी खाऊं दोनों टाइम, तो मन्ने फिर दाल भाजी की के जरूरत सै? क्यों मैं सुनूंगी उनकी? और मजा के न रही सै। गांव वाला तो बताना। अब भाई वो बहू बेटा में दुखी रखे। कसर तो या भी तो ना छोड़ रही ना। हजम कोनी हो रही इसका दो रोटी, अक सुख शांति तो मिल जा है। फिर वा ये बात, मेरे तै नू कहोगा तू उल्टी बोले है। तेरी माँ ने चाहिए आस की बाजी, उसने चाहिए चटकारे, ठीक सै? वे पूरे ना होंगे तो आड़े बैठ के नवा करेगी के? गाम में तो देख हांडना ही पड़ेगा, के बेरा किसकी गेला नैन मटका करना पड़ जा। ठीक सै, मैं तो 2 दिन खातर बाहर जाऊँ, मीटिंग सै म्हारी। चल्या जाइए। हाँ। 2 दिन तो, आ जागा? हाँ, लिकड़ूं घंटे में। रोटी बना दो फिर। हाँ, रोटी बना दे। खा जाइए और के। अरे, सुथरी ढाल राखिए बोले हैं, तन्ने नू बेरा गाम का पहला ही आग लाग रही है। अपनी माँ ने अपने गेला ले जा। गाम वाले पाछा लाग रहे, मेरे ना लाग रहे, तेरे लाग रहे हैं, तेरे घर के पाछा लाग रहे हैं, ठीक सै? मैं सुथरे ढाला ही राखूं। अच्छा, नहीं है भरोसा है ना, तो मैं तो तेरी माँ का भी सामान पैक कर दूँ, गेला ले जाइए, 2 दिन पीछे आइए, 4 दिन पीछे आइए। मीटिंग में जाऊँ, छोड़े, रोटी घाल दे। हाँ, तो करवा लिए तेरी माँ की भी। कड़े गया सै घंटे एक पहला ही ना, रोटी राटी बना गुणू काटे थी। फिर उसके जाए पाछा कि मैं काम धाम सा नू वही बिखर रहा था, वो संगवाया सै। ए माँ, बस तू रहने दे और लेक्चर ना देवे। हाँ, तो बाबू गेला ही गया होगा, और कौन सा वो अकेला जा था? उसने बड़ी मीटिंगां का ज्ञान सै। आ जाएगा फिर। बाबू गेल जा ना, जब मन्ने चिंता ना होती। अकेला जाओ है ना, भड़क तो जब हो जा सै। हाँ। ना। बैठी हुई, बैठी है सोई, बतो काम करके ना। निशा बेटी, किसका फोन है? चल ठीक सै माँ, मैं करूँ हूँ बाद में। हाँ, निमटा लूँ दो तीन काम एक बार। ले चौधरण तै मेरी भी बात करवा दे। के बात करा दूँ तेरे तै? अरे खड़ी हो, अरे जड़ में बैठी आ, कहने सुगली। किने कही तेरे तै जड़ में बैठने की? ए बेटी। हाँ। सुगली ने के नू बता, मेरा गोबर लाग रहा है। अच्छा। आज जे कोनी नहाई, कल तो नहाई थी। बास आवे सै, गर्मी हो रही है। अरे या सड़े है या गर्मी भी, पसीना की इतनी भुंडी बास आवे, तू बैठ गई जड़ में आके ने। अरे वो सास ना रे, खड़ी हो ले अड़े, खड़ी हो ले, बैठना कोनी। मेरे सिर में दर्द हो रहा, माड़ी एक कप चाय बना दे बेटी, फिर मैं रसोई में बड़ूंगी तो नू कहेगी, नू खिंडा दिया, नू कर दिया। हाँ, नौकरानी लगा रखी हूँ, तनख्वाह देवे मने, 24 घंटे तेरे आगे पाछा आने जा। बेटी, 3000 रुपये मने पेंशन मिले, वा मैं तेरे हाथ में दे दी, और नू बता तनख्वाह के मेरी सरकारी आवे। फिर 3000 में तो खांदी कोनी। हाँ बेटी, पेंशन ना मिले तो फिर के मने रोटी कोन देओ थाम? रोटियां का खर्चा न्यारा सै, 3000 में तो तेरा यो दूध के मग भर के पीवे है ना, वो आवे सै, खांदी कोनी। अच्छा, इन बातां ना तो छोड़, ये तो फालतू की बात सै। तू मने नू बता, कितना बैठण जोगी, बोलण जोगी, छोड़ेगी कि ना छोड़ेगी? पूरे गांव में इसी तीसी करवा दी मेरी, फलाने की बहू तो इसी सै, फलाने की बहू तो इसी है। जी तो इसा पर टीट मत जुतरा। ए बेटी, मेरा तो गला में पहले दर्द रहा है, मैं किसे रहन दे, जो यो गल में दर्द होता हो ना, तो ये तो पहला उठ लेवे धरती पर बोझ। न्यू बता, तू आड़े बैठ बोल रही है, गली में कोई आंदा जांदा सुनेगा, तो न्यू बता मेरा के कसूर है उसमें? हाँ, गली में आंदा जांदा सुनेगा, बताया ही होगी अक छोरा जा लिया, इब देखियो म्हारे घर में क्यूकर तामस उतरेगा, है ना? कर दिए होंगे नीचे गाल में कट्ठे। भगवान तै डरदी, मैं कुछ भी नहीं बताती। तू ना डरती किसे तै, तू कोनी डरती किसे तै, क्यों भगवान का नाम भी झूठा करे सै? ए, मैं तो सब तै न्यू कहूँ, अब मेरे जितनी बढ़िया बहू तो किसे के भी कोनी आ रही। टेम पर खाणा, नहाणा, मेरे लत्ते धोणे, सारा करे। मैं तो ना अच्छी ढाला चालू हूँ, तू कितनी बड़ाई करे मेरी, समझ गई? वो राहुल मिल्या था मन्ने, मेरी उसकी बुड्ढी की सेवा कोनी कर सको के म्हारे, हैं? उसके आगे के कही तने? कुछ भी नहीं कही बेटी, मैंने तो न्यू कही थी। मैंने कहूँ, बता, बता के कही है? मैं तो पहले बीमार हो रही हूँ, नहीं सा तने बेरा। बता दे। कुछ मन्ने तेरी बीमारी ना पूछी, मन्ने नू पूछी है, उसके आगे के कही है? कुछ भी नहीं कही। अच्छा, उसने सपने आ गए, हैं? सपने आवे के? के डांगर बांध रहे हो, के करण लाग रहे हो? बस इतनी बात। नू भी बता दे, अक मैं ना एक रोटी खाया करूं, इस टाइम पे फिर मन्ने पाणी दिया करे, इस टाइम पे मन्ने चाह दिया करे, चाह में भी बस सिर्फ दूध नाम नाम का हो। क्यों कती जाता रखी तने, बूढ़ी शरमा ले, तेरे छोरे का घर बस रहा है, नहीं तो मैं सांझ तै पहले तने इसी कर दूं, अब बेरा भी ना लागे, धरती पर थी के ना थी। बेटी। ए, बाण लागी टसवे बीती। देखो तो भगवान जाने कड़ै पड़ के सो रहा है ना, मन्ने तो इसतै आच्छा ठा ले, मैं तो धरती का बोझ हो रही हूँ, के करूंगी जी कन मैं। सै, धरती पर तू बोझ सै। राहुल तै तो मन्ने सिर्फ न्यू कही थी, न्यू बोला, "ताई तू धार सारी हाण काढ़ है," न्यू बोला, "बहू ने कोनी आंदी।" मैं कहा, "आवे तो है बेटा, मैं ना काढ़ण देंदी।" अले ये बात होई थी। अच्छा। मैं कहा, "या गावड़ी ना पां ठा दे है, माँ।" रहण दे सापां की मौसी, तू ना है इतनी। अब तू कर देगी बड़ाई, चार बात और लगा के कही होंगी अपने धोरे तै। ठीक है। मेरी बात सुन, आगे तै हाथ ने परे कर ले, आगे तै जे गली में मन्ने किसे के धोरे बैठी दिखगी है ना, इब जाबड़ी ना काढ़ कर हाथ में दे दूंगी, समझ गई? घर में सड़ के मर जाऊं, फिर न्यू कह दो, "अब थम घर में तो नहीं लिकड़ती," के कड़ै मरूं डूब के ना। सड़ के? सड़गी के तू इब तै पहला, हैं? बाहर ना लिकड़ूंगी तो तू लाग जाएगी कहण। हाँ, मैं तो के देखा घर में रह। इस घर में तो मैं भी रहूं हूँ, मैं भी सड़न लाग रही होंगी। तन्ने तो पर वो चाहिए ना, चार लुगाइयां में बैठ के ना कहो बहन चुगली करो, मैं मेरी बहू की बताऊंगी कि मेरी गेला क्यूकर क्यूकर हाथ लगा रही है। जब तक पेटा ना भरता ना, रोटियां की तो तन्ने जरूरत ना पड़ती। अब क्यों बहू की चुगली इतनी हो जा है, उगला भी तो की उनने, हजम ना हो तो उल्टी आऊंगी। कोई बात ना, मनीषा हर का ना पीलिया दिखा रखा, तो तू देख आइए, मैं टाल करूंगी। जाए आई तो के पीलिया देखा मैं कित जा के आई हूँ, मिली थी, वा न्यू बोली, "पीलिया देखण आ जाइए।" मैं कहा, "ठीक है।" कित्ता ना जाना। तू चली जाइए बेटी। ना मैं, वो मेरा काम सै, मन्ने जाणा अक नहीं जाणा सै, ठीक सै, आगे न मर ले, चल। अड़े तो गर्मी में दुखी होए रहो, इसने दे दो पकवान, 24 घंटे डग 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 कुत्ते की ढाला हांडे जागी, शर्म भी ना आवे ढैंड ने। गाबा भी इतना कट्ठा हो रहा है, बैगां भर भर के धरना पड़ रहा है। फोन किसका आ गया? Unknown number. Hello. Hello, Anjali बोलो बेटा। हाँ अंजलि बोलूं, कौन बोले? बेटा मैं तेरा काका बोलूं, राजवीर। अच्छा अच्छा, राम राम काका। राम राम बेटा, ठीक सै? हाँ मैं तो जमा ठीक सूं, अपनी बताओ, ठीक हो? हाँ बढ़िया। हाँ बेटा, तेरे सासू ससुरे रे? हाँ कति सारे बढ़िया, बस काम लाग रही थी। हाँ तो बेटा यो नंबर आपका है? हाँ मेरा है बेटा यो। अंजलि, एक बात कहूँ था बेटा, बुरा ना मानो तो। के बात होगी, बोलो। बेटा, तेरी माँ मरे पाछे आओगी के तू? के भुंडे बोलण लाग रहे हो चाचा, के बात होगी? भुंडा कोनी बोलता बेटा, ठीक बोलण लाग रहा हूँ। एक तो मेरी 3-4 दिन पहले बात हुई थी, जब तो माँ ठीक ठाक बताओ थी। हाँ, वो तो ठीक ठाक मन्ने भी बताओ सै, तेरी चाची ने भी बताओ सै, लेकिन बेटा, बहुआं ने और तेरे भाई ने करामाटी कर राखी है उसकी। काका, इतना तो मन्ने बेरा है, पर जीण तो कोनी दे रही किसे ने। कई बार तो मन्ने भी कह ली, पर मन्ने कहना ही छोड़ दिया इब। कलेश तै मैं तो बच के रहूं। बेटा, मन्ने तो आमीन ताई भी कही ने, मन्ने खाण ना आया, न्यू बोला तन्ने के मतलब सै, म्हारा घर सै, इधर वाला रखा, उधर वाला रखा, माँ मेरा घर कोनी भाई, हैं, मेरी भाभी लागे सै माँ, सुन गया? अरे यो तो तेरा बाप गुजर गया, भगवान ने ठा लिया, ना तो बावला ये दिन देखण की थी लुगाई, और पाल पोस के और बड़ा कर दिया, ब्याह दिया, ब्याह दिया, तन्ने आज बहू दिखण लागी। काका, आज बाबू जीवे तो इतनी बातें ना होवे। बहू आए पाछे भाई तू कति बदल गया, ना किसे की सुनता, कोई मतलब ही नहीं रखता किसे तै। बेटा, कोई न्यू कह नर भाग आ जा, कोई जाम जा। सुन गी, ये तो आ भी गई, यो जाम भी गया, इसने न्यू नहीं दिखदी। अरे कितना दुखां तै पाल्या है तू, हैं? अर किस ढाल पढ़ाया लिखाया सै, हमने तो बेबे आवै है मेर, हैं? और उसने ना आंदी कत्ती भी। मेर ने तो के है काका, मरती तो कोनी देखी जावे। मैं तो अपनी ने अपने धोरे राख लूंगी, मैं करके दे दूंगी अपनी माँ ने। ए बेटा, ले जाए तो गऊ गार में धस रही सै बेचारी, ना किसी ने कहण जोगी, ना रोण जोगी। क्यों, दो चार बेटे होए तो क्या दुख देखना था इसने? कोई न कोई तो टूक दे ही दे, ये एकला सै यार, कित जा बेचारी, न्यू बता। या तो है, दो टूक देने भारी हो रहे ने। पेंशन है, पेंशन या लेकर धर ले है बहू अपने धोरे। एक एक रुपये ने तरसे जाए मेरी माँ। पड़ोसियां के तो जा जाके फोन मिलाओ भाभी धोरे जाके। ए बेटा, मैं कहना कोनी चाहूँ था, ठीक सै, तन्ने सारी बातां बेरा ने तो घणी ढील ना करे, हैं? ना तो ये कोई अमरी पाओगी तन्ने, अमरी की खबर जाएगी। ना, ना काका, ऐसा काम कोनी होण दूं। सांझ ने नायरा का पापा आओ ड्यूटी पे, उससे बात करके देखूंगी, आऊंगी। देखूंगी नहीं बेटा, आणा सै, अर बठे उन्हें समझा दिए, न्यू कह मेरी माँ ने तू आड़े राख ले। इसी तो उसने काम करण जोगी सै बेचारी, रोटी आदमी में के टोटा हो बेटा, न्यू बता। ना, ना, मन्ने कोई टोटा कोनी। मैं तो अपनी ने कती दूं, कती खाट पे बैठी ना, चाह पानी, रोटी पानी सबके मैं टाइम तो दूंगी। अंजलि, एक बात और बेटा, जिसके बेटे ना हो, उनके बेटी रखती कोनी, जमाई रखें खूब, वो भी बेटा ए सै। ना, ना काका, राख लूंगी मैं अपने धोरे। चल ठीक है, तड़के आऊं मैं। ठीक सै बेटा। ठीक है काका। देख भगवान किसी कर रहा है, पड़ोसी मन्ने बताओ काका, अक हाँ माँ गेला के बन रहे के नहीं। माँ तो मन्ने दुखी देखण के मारे बताती भी कोनी, टेंशन ले जाओगी। के करूँ भगवान, तड़के जाऊंगी। एक बार साधन मांगा दे दो, न्यू सोचे बिरानी सै, अपनी करके चलावे ही कोन्या। आमीन। राहुल। क्या हाल है? ठीक सै भाई। काल कित जा रहा था तू? अरे दिल्ली जा रहा था 2 दिन खातर। अच्छा, मेरली माँ तै पूछी, बोली भाई आज तो घर आए हैं वो, जब आया हूँ मैं तो दोबारा चक्कर हाँ, रात ने आया हूँ मैं 1-1:30 बजे सी। अच्छा, मेरली माँ ने देखा होगा तो प्लाट में गया होगा जब। हाँ, एक बार सुबह चक्कर मार के आया था। मैं न्यू कहूँ, तेरली बहू ने समझा ना। समझाऊं? के बात, के हो गया? मैं कहूँ, इब रह के। हाँ, ऊपर और कड़ जाती। बेरा कोनी भाई, कति खुला सांड की तरियां हो रही तेरी बहू तो। ले बता, खुला सांड? के कहना चाह भाई? कहना मैं न्यू चाहूँ हूँ, छोटा ना छोटा नहीं समझती, बड्डा ना बड्डा नहीं समझती। के बात भाई? तू छोटा है ना, तन्ने छोटा समझे है ना? मन्ने तो ना समझती किमे भी, ठीक है, सब ने एक लाठी हाँके है वा। फिर बढ़िया है, जद लोग जीने देंगे। देख। शरीफ का जमाना कोन्या भाई, बदमाश बन के रह लो, बढ़िया रहोगे। तो एक काम करे, तेरली बहू पर ना तेरी माँ के घेटी में गूठा दुआ दे, सारे काम सही खत्म हो जाएंगे। ओ भाई, या माँ बीच में कद तै आगी? तो तेरली माँ का खातर आया हूँ मैं, तन्ने न्यू बेरा है, पूरा गांव में थू थू हो रही तेरली बहू की। और तेरी भी गेल है। इस गांव में तो म्हारे गेल जूती काढ के पड़ गए। न्यू कोनी दिखे भाई इनके घर में के चल रहा के नहीं है। इनने तो एक बात दिखे सै भाई, माँ दुखी राखे है। आमीन, वो कह्या करे ना, अक आपां दुनिया में हांड्या हों, लेकिन भगवान है ना, माँ बाप के चरणां में होया करे। समझ गया या बात? मन्ने नहीं बेरा इस बात का, अक माँ बाप के चरणां में होया करे, ठीक है। फिर वे तन्ने बेरा ही तो कोनी, तेरे ते बताऊं सूं, बड्डा हो गया और देख छोटे ने समझानी पड़ा तेरे ते। वे गोवां होया करे माँ बाप के, समझ गया? तो कहना तेरा यो मतलब सै, अक तेरी माँ के गुण कोनी, हैं? या बात तो मन्ने कोनी कही, या बात भी। अरे माँ बाप तो चाहे कितने बेकार हो, माँ बाप हो वे भी, अर भगवान हो अपने। मन्ने न्यू बता, तू किसे ने न्योंदा दे के बुलाया है क्या? न्योंदा दे के कोनी, जब तेरली बहू की बात बताऊंगा ना। अरे तू न्यू बता, तेरली बहू तो राम राम कर ली, उसमें के मैं जुल्म कर दिया भाई? इसमें के जुल्म हो, राम राम तो देश ना कर ले। तो तेरली बहू तो राम राम खातर भी मेरा सर पर चढ़ गई थी। भाई मेरी बात सुन, तू किमे न किमे आड़ा टेढ़ा बोल्या होगा जरूर, नहीं उसका दिमाग कोनी फिरे, वो बहू के सर पर चढ़ जा। एक बात तो है भाई, तेरी बहू तो भाई कति न्यू लगा ले, कति 100 की 100 है, वा किसे ते भी किमे गलत कह ही नहीं सकती है ना। वा क्यों कहोगी? अरे लुगाई का गुलाम तू, थोड़ी बहुत शर्म कर ले, समझ जा। इस जो तेरा यो भेजा सै ना, बांट ले किमे बात इसमें। मेरे तो बात बढ़ रही भेजा में। तेरी बहू की मेर ना लियो तू इतनी। और जिस दिन है ना खुद के ऊपर बीतेगी, जब बेरा पाटेगा अक राहुल, चाचा राजवीर और ये सही कहे थे, ठीक है? एक मुंह तो और दिन वो चाचा। मैं न्यू कहूँ हूँ, आमीन भाई, भगवान की लाठी में है ना, आवाज नहीं होती रे। आज जिस दिन पड़ेगी ना, तो बेहिसाब की पड़ेगी। तेरे तो बता दी आज की बात। सारे आवें सैं, ज्ञान दे के चले जां, जणू म्हारे तो ज्ञान की कमी सै, म्हारे पे कितना ही ज्ञान ले लो। बता कौन तीसरा तेली म्हारा घर आके चौधर झाड़े सै, आज मुंह उठा के कुत्ते की ढाळे। माँ, माँ ए, भाभी। के सै, फेर आगी के मुंह ठा कै नै? मेरा घर सै, घरां भी ना आऊं के मैं अपने? अच्छा, आज घर याद आ गया तेरे? के काम आई है? मन्ने तेरे मुंह नहीं लगणा, नू बता माँ कित है? इब यो मेरा घर सै, अर वो मेरा काम है, मैं माँ नै कड़े छोड़ूं और कड़े राखूं, कड़े ना, तो मैं तेरे ते क्यों बताऊं भाई? माँ, चुप हो जा। आ गई मेरी बेटी। माँ, ठीक है तू? हाँ, मैं ठीक, मैं ठीक। ना माँ, हो गया भरत झूठ मत बोले। थोड़ी देर मुंह बंद करके खड़ी हो जा। इसा आंगली नीचे कर ले, ठीक सै? अंजलि आ गई बेटा? हाँ, आ गई। माँ, मतलब ये मैं कती मर गई तेरे नाम की? ना बेटी, इसी क्यों बात करे है? ना माँ, मेरे धोरै तो काका राजवीर फोन ना करे, मन्ने तो कुछ भी ना बेरा लागे, इस घर में चाल के रहा है, तेरे पे इतने जुल्म होण लाग रहे, और तू मेरे ते बताण की भी ना हुई। सुथरी माँ तो बताओ कोनी बेटा, हम तो दुखी आ लिए थे। और तन्ने आवे शर्म थोड़ी बहुत, मतलब माँ की नू भी माटी कर रहे हो तुम। देख। बेटी कुछ ना कहो इन। बोले। माँ, बस चुप हो जा। आगे न हो, आगे न हो। आ तू भी आगे न हो ले। ये भी बोलने का देख ले इसका, बुढ़नी बोलने से माँ ने तो। पाणी में आग लगाणे इन्ने कह्या करे, दिखता होगा ना। अच्छा। फोन करके बुला रखी से छोरी। बुला रखी से। हाँ। दुखी कोन देखे था हमारी भाभी। ओ काका, डट जाएगा। ना, ना, डटण की तो जरूरत ना है मेरे आगे। मन्ने ना बेरा था तो माँ की नू बिरान माटी करे ना, थारे पर एक मिनट भी ना छोड़ माँ ने। छोटी से ना, छोटी बन के रहे। दादी ना बने मेरी। छोटा बड़ा ना देखा करे, जिस घर में गलत होण लाग रहा हो, उड़े छोटा भी बोल सके। ये गलत होण लाग रहा है। गलत क्यों ना होण लाग रहा? दिन रात तुम माँ की बिरान माटी कर रहे हो, तुम तो दो टूक नहीं दे जाते इस टाइम पे। हाँ, हम भी बिरान माटी कर रहे हैं, हाँ। आए, और तो आप बणा बणा खावे, फिर भी म्हारी कसर रहेगी के? हाँ, तू तो आड़े कती मेकअप करण के लागे बिठा रखी है, तू तो रोटी पका दे नहीं सकती। इसका तो ना मेरा मेकअप का सामान दुख है कि या किसी संगर दंगर का रवा है। ये बुढ़ापे में इसने सजा दूं के? रसोई में बड़न की चोर बना रखी है अंजलि इसने मैं। माँ, मन्ने सारा बेरा रहा है, फिर भी मैं नू सोचा करती, आज भी सुधर जाएगी, आज भी। पर या मोटे दिमाग की कदे ना सुधरे, इसमें कोनी दिमाग। फिर मैंने नू सोची, मैं तो दुखी हूँ, मैं कहा क्यों बेटी भी दुखी करी अपना दुख बता के ना। ए मोटे दिमाग की या कोनी, यो था मोटे दिमाग का, समझाया था हमने, फिर भी नहीं माने हो। काका, आज मेरा बाबू होता तो इतनी बात ना और घर में, इसका तो लात मार के बाहर काढ दे, जितनी ना बात आ रही है। बोली। अरे मेरा अंजलि, तू क्या इतनी बोलण आ रही है? क्या है? बता दे फिर, के जी मैं बता। सीख इसी होया करे, जो घर ने पाड़ दे। और वो आज काम करे दिया। हाँ। न्यू तो अपने घर में तो जिसकी इज्जत ना हो ना, तो वो दूसरे के घर में आके चौधर जमाया करे। घर में तो तुमने कुत्ता भी कोन पूछे। बढ़िया, मेरे घर में ना। तेरे का कोनी है मेरे घर में। हाँ। मेरे घर में जितनी इज्जत बेरा है, जब तो मुंह उठा के करे तो वाले दिन भी अपने घर ना जावे तू। वो मेरा काम से, ठीक से? मेरे घर ते जाण की जरूरत ना है। जिसी दूसरा की छोरी गेला करेगी, उसा तेरी गेल हो रहा है। लेने भी तेरा भाई बड़ा राजी नहीं। नहीं, कद सी रोक दी तू आण जाण ने। हो जाए, एक तू बोल लगी या 10 कह के पैंडा छोड़ देगी बेटी। माँ, आज चुप होण ती कोना आ रही मैं। मैं भी कोई राजी कोनी इस कलेश में बड़ के, राजी खुशी ना आई मैं, मैं ना छोड़ूं तने एक मिनट भी इन धोरै। तू ले जा फिर। क्यों ले जा? इबे जमीन मेरे तेरे दोनों के नाम है, बराबर का हिस्सा ले इसको मैं इस घर में। ये बात है। मैंने सोचा आप ही बोल दे। मन्ने थारे तै के बताई थी, पर सर के, मन्ने थारे तै के कही थी, छोरी जमीन का जिक्र ठावे ठावे, और वा नहीं ठावेगी तो इसके दिमाग में ये पड़ोसी है ना, ये बाहर वाले जो आदमी है, वे दिमाग में गेरे गेरे हैं। पैदा हो रही इस घर में, क्यों नहीं ठाओगी अगली का हक से? यो न्यारा चौधर बना है। यो बनाओ थोड़ा सा। या बात तो मन्ने बहुत टाइम पहले की बेरा है, फिर भी मन्ने नू सोची, कोई ना मेरे भाई भाभी मेरी माँ ने संभाल ले, टाइम पर रोटी दे दे, आप पे रख लेंगे जमीन का, मन्ने कोई लालच ना था। लालच हो और चाहे ना हो ना, इसका जितना आधा किल्ला बटा हुआ ना दे दिया ना कर इसने रफा दफा। कौन सा आधा किल्ला? कति बराबर के कानूनी तरीके से बराबर के हकदार हो। कौन से कानूनी? मेरे बाप के घर में खड़ी है तू, समझ गई? दादा लाई जमीन है, मेरे बाप की कोनी। कै किल्ले अंदर बंडे? जितने हो बता दे तो लेऊंगी। काका, डट जा। ना, ना, बड़ा छोटा तो बोलता ना, बोला बात है भाई। तेरे तस्कीन कोनी आवा। 3 किल्ले से, 3 किल्ले से, घणे नू से 50-100 किल्ले से अपने। 1 किल्ला तेरा, 1 किल्ला माँ का, 1 किल्ला म्हारा। बस बात खत्म। अरे यो घर, घर मेरी माँ के नाम है, आड़े रह गया कितने, तुम दोनों अपना बोरे बिस्तर ठा के लिकड़ लो। ये बात करना है, तेरी माँ जीवे है बे, तन्ने तो फूटी कौड़ी कोन देवे। फूटी कौड़ी ना मिले, ये तो उल्टे रास्ते पड़ गए। हाँ, देखे के है नू? हाँ। इसा नाम ले। काका इतने धोळे हो गए, लाग गया बेरा। मेरी माँ के नाम है वो घर, कदे तू न्यू सोच रहा तन्ने मिल जाएगा। बेटी, कुत्ते ने भी इंसान रोटी गेर दे राजी बोल के ना, मेरी कुत्ते ते भी भुंडी हालत कर राखी। माँ, इब तू चिंता ना करे, इब ये इस घर ते लिकड़ेंगे, तू नी। अरे ठाठ ते रह, इतनी तो तेरी पेंशन आवे, अपना खुद का करके खा सकै, किमे मैं रही तेरी। हाँ तो ठीक सै, फिर लिकड़ जावांगे। चल स्याणी, थारे घर ने चालांगे, नी किराया पे लेंगे। ना तो मैं किराए पे रहूं और म्हारे घर ने मैं जाऊंगी, तेरी जगह ना है। अपने माँ बाप ने देख, अपनी भाण ने देख, 1 मिनट में कह दिया किस्मत हिस्सा कोनी मिले, उड़ै जाके ने और चापर जाइए। इब तू भी बदलेगी। ये जोड़े दो हाथ, मेरे लेखे कित जा। वाह भाई वाह। वाह। क्या? देख ले लक्षण है। हाँ। और बण ले, बहू का हो ले और। इस खातर तू मरे हम दिन रात, वहाँ देख ले, 1 मिनट में लात मार गी तेरे। काका, भैंस के आगे बीन बजाण की कोई जरूरत ना है। इन्हां ने कह दे, तो यो भी लिकड़ लेगा, हमने जरूरत ना है इसकी। ये क्या था उस दिन? हैं? तू कौन सै? मैं इसका देवर सूं और तेरा सागी काका हूँ। घर ते बाहर हो ले, माणस माणस का बच्चा है तो। लिकड़ झाड़ दे। माँ, तू बोलती क्यां तै कोनी, कड़ै जाऊंगा मैं बे? के बोलूं मैं, जिस पर तू घमंड करया करता, और अपनी बन्नी गेल्यां जा, हमने ना बेरा कित मर जा के। छोड़ दी ना। ये बात बात दोस्त देख दी ना, जा लिकड़ आड़े। माँ, कह दे मेरे काका ने घर ते बाहर ना काढे। देख माँ, गलती होगी, माफ कर दे। देख, तेरे पैर पकड़ूं, देख। वा तो बिराणी जाई थी, तेरे ते तो मन्ने जन्म दे रखा था, हैं? तू न्यू कर, तू अपनी जगह टोह ले, किते भी जा, आड़ै जगह कोनी तेरे नाम की। तो माँ, होगी गलती बे। भाभी, यो बदल जाएगा तड़के फिर। बेरा देवर मन्ने। नहीं, एक काम कर, चक्कू ले ले, मेरी नाड़ काट दे, पैंडा छुटेगा तेरा भी। तेरे तो कीड़े पड़ेंगे, तन्ने ना मिले किते भी जगह। मन्ने बिठा दे जेल में। ये ड्रामे करने लाग रहा है। ये बुढ़ापा में दो टूक सुख के ना खाण दे बेटी। माँ देख, मैं कित ना जाऊं, आड़े रहूंगा, कह दे मेरे काका ने अर अंजलि ने भी। इस घर ते लिकड़ जा, जा, मन्ने तेरी शक्ल कती नहीं देखनी। ठीक सै, मैं चल लूं भाई, ठीक है अंजलि बेटा। बस तू मन्ने माँ ना कह, मैं तेरी शक्ल देखना नहीं पसंद करती। आड़े ते लिकड़ जा, जा। अर जा, उसका गुलाम बण्या करता ना, छोड़ गई ना तन्ने, सब कुछ था, अर तो तू उसके गेल्यां था, वा तेरे गेल्यां थी, अर आज न्यू होया, अब कुछ नहीं रहा तो छोड़ के चली गई। माँ, किसी बात करना बस ही बहस ना लगाओ, लिकड़ जा आड़े ते। दिमाग खराब करा के आई ना बोली, मैं कदी। तू टेंशन ना ले, मैं हूं तेरी गेल। तू भी ना होंदी अंजलि, तू न्यू सोच ले बेटी, कुछ नहीं था मेरा।